त बहुत जल्दी देवउठनी एकादशी आने वाला हे संगवारी हो, मतलब तुलसी विवाह। अउ देवउठनी एकादशी में कांदा, आंवला, सिंघाड़ा के बहुत ज्यादा महत्व माने गए हे, अउ एमा इही सब चीज के बने भोग लगाए जाथे। त एकादशी में चावल या ओकर से बने चीज के बिल्कुल भी सेवन या भोग नहीं लगाना चाहिए संगवारी हो। त ये व्रत में चावल पूर्ण रूप से वर्जित माने गए हे। त इही सब चीज ला ध्यान म रखते हुए आज मैं हर आप मन बर लेके आए हौं देवउठनी एकादशी स्पेशल शकरकंद यानी कि कांदा के खीर के रेसिपी। त अक्सर हमन कांदा ला उबाल के ही ओकर खीर बनाथन, जेकर वजह से हमर खीर हर एकदम गाढ़ा अउ चिपचिपा से बनथे। त आज हमन एला एकदम अलग तरीका से बनाने वाला हन, जेला आप मन ये तरीका ले पहले शायद ही बनाए होहू। अउ आप मन एला देख के ही अंदाजा लगा सकत हव कि एहर कतना ज्यादा स्वादिष्ट होही। त एला आप मन व्रत में भी खा सकत हव। जय जोहार संगवारी हो, आप सबो मन के कविता के रसोई म स्वागत हे। अगर आप मन मोर चैनल म नवा हवव, त मोर चैनल ला सब्सक्राइब करना झन भूलू संगवारी हो। त आवव, आज के मजेदार रेसिपी ला बनाना शुरू करथन। त शकरकंद के खीर बनाए बर मैं हर इहाँ ये आधा किलो शकरकंद लेहे हौं। एला कांदा या फिर मीठा वाला आलू भी बोले जाथे संगवारी हो। त आप मन एला कोन से नाम से जानथव, मोला कमेंट बॉक्स में जरूर बताहू। अउ ये दू तरह के मिलथे, एक ऐसे छोटे अउ पतला साइज के अउ एक बड़े अउ मोटा साइज के। त आप मन के पास जे भी शकरकंद होही, आप मन ओला ले सकत हो संगवारी हो। अउ एत्ता कांदा में 8 से 10 झन बर खीर बन के तैयार होही संगवारी हो। त वो हिसाब से आप मन एकर मात्रा ला कम ज्यादा रख सकत हव। त एला मैं हर बढ़िया से धो के साफ कर ले हव। त अब हमन चलथन अगला प्रोसेस म। त आज हमन एला करो के बनाने वाला हन, मतलब एला कद्दूकस करके बनाबो संगवारी हो। त ओकर बर सब कांदा ला बढ़िया से छील लेबो। आप मन उबले हुए कांदा के खीर तो बहुत ही खाए हो संगवारी हो, पर एक बार ये तरीका ले कांदा के खीर ला बना के देखो, आप मन एकर स्वाद ला भूल ही नहीं पाहो। त सब कांदा ला ऐसे छीले के बाद अब हमन एला करोए वाला मेकर ले ऐसे करके करो लेबो। आप मन एला अपन पसंद से बड़े छोटे लच्छा निकाल के ले सकत हव। त ये देखो संगवारी हो, कांदा ले कत्ता बढ़िया लच्छा निकलत हे। त अब हमन सबो कांदा ला इसने करो लेबो। त छीले के बाद एकर कलर जो हे, वो हल्का से कच्चा केला के जैसे करिया करिया हो जाथे संगवारी हो। त एमा घबराए वाला कोई बात नहीं हे, काबर कि एकर टेस्ट ह बिल्कुल भी चेंज नहीं होए। त ये मैं हर सबो कांदा ला बढ़िया से करो ले हव। त अब हमन चलथन खीर बनाए के प्रोसेस म। त ओकर बर सबले पहली हमन कढ़ाई म डाल देबो 1 चम्मच के करीब देसी घी। ध्यान रहे संगवारी हो, अगर आप मन एला भोग बर बनात हव, त आप मन ला एमा भैंस के घी बिल्कुल भी यूज नहीं करना हे, काबर कि भोग प्रसाद बर गाय के घी ही शुद्ध माने जाथे। अउ अगर आप मन एला नॉर्मल खाए बर बनात हव, त आप मन एला अपन पसंद से कुछ भी चीज डाल सकत हो संगवारी हो। त जब घी ह बढ़िया से पिघल जाही, ओकर बाद हमन एमा करोए वाला शकरकंद ला डाल के एला बढ़िया से मिला लेबो। त एहर बहुत जल्दी भूंज के तैयार हो जाथे संगवारी हो। त एला बढ़िया से मिलाए के बाद अब हमन एला ढक के कम आंच म हल्का से भूंज लेबो। त हमन ला एला भूंजत समय एमा बीच-बीच म चम्मच चलाते रहना हे, नहीं तो कांदा जो हे वो नीचे से चिपके लगही। त जब एहर हल्का से भुंजा जाही, ओकर बाद हमन एमा डालबो ये थोड़े से ड्राई फ्रूट्स। त मैं हर इहाँ ले हव थोड़े से काजू के टुकड़ा, थोड़े से बादाम, ये थोड़े से किशमिश, एकरे साथ में थोड़े से पिस्ता, अउ स्वाद बर ये थोड़े से कूटे हुए इलायची ले हव। त किशमिश ला छोड़ के हमन सब चीज ला एमा डाल देबो संगवारी हो। हमन ला एला अउ अलग से भूंजे के जरूरत नइ हे, एहर इही म बढ़िया से भुंजा जाही। त आप मन एमा अपन पसंद से कोई भी ड्राई फ्रूट्स ले सकत हव। त कांदा ल भूंजत मोला 2 से 3 मिनट के समय लग चुके हे, अउ आप मन देख सकत हो संगवारी हो, एहर काफी अच्छा से भुंजा चुके हे। त अब हमन एमा डालबो ये उबले वाला दूध ला। त मैं हर इहाँ ये 1 लीटर दूध यूज करे हव। आप मन दूध के मात्रा ला अपन हिसाब से कम ज्यादा कर सकत हव। त आप मन जब भी एमा दूध डालहू ना संगवारी हो, त ओला बढ़िया से पहली गरम कर लेहू, ओकर बाद ही एमा डालहू, काबर कि कई बार ठंडा दूध डाले ले दूध जो है वो फट जाथे। त एला हमन ढक के ज्यादा आंच म पके देबो। अउ जब एमा हल्का से उबाल आए लगही, ओकर बाद हमन एमा डालबो दू से तीन केसर के धागा। एकर ले एमा काफ़ी अच्छा कलर अउ फ्लेवर आथे। वैसे हर कम्प्लीटली ऑप्शनल हे संगवारी हो, अगर आप मन करा केसर नइ होही, त आप मन एला झन डालहू। अउ अब एकरे साथ हमन एमा डालबो ये स्वाद के हिसाब से शक्कर ला। त शक्कर ला आप मन अपन हिसाब से कम ज़्यादा कर सकत हव। त एला बढ़िया से मिलाए के बाद अब हमन एला ढक के एला बढ़िया से गाढ़ा होत ले पके देबो। त जब आप मन ये तरीका ले कांदा के खीर बना के कहूँ ला खवा देहू ना, त ओमन बिल्कुल भी यकीन नइ करही कि आप मन एला कांदा ले बनाए हव। अउ बने के बाद मैं हर आप मन ला एकर रिजल्ट दिखाहूँ संगवारी हो, एहर बिल्कुल भी चिपचिपा से नइ बनय। त खीर ल पकत 3 से 4 मिनट के समय हो चुके हे, अउ आप मन देख सकत हव, एहर पक के काफ़ी गाढ़ा हो चुके हे संगवारी हो, लगत हे ना एकदम रबड़ी के जैसे। त एकर थिकनेस ला आप मन अपन स्वाद के हिसाब से पतला या फिर गाढ़ा रख सकत हव। त अब हमन गैस बंद करके लास्ट म एमा किसमिस ला डाल के एला 1 मिनट बर इही म रहे देबो, जेकर ले किसमिस ह बढ़िया से फूल जाए। अउ ओकर बाद हमन एला गरमा गरम प्लेट म परोसबो। त आप मन देख सकत हो संगवारी हो, खीर जो है वो बिल्कुल भी चिपचिपा से नइ बने हे। त अगर आप मन ला व्रत स्पेशल अउ भी रेसिपी देखना होही, त मोर चैनल म काफ़ी सारा व्रत के डिशेस अपलोड हे, आप मन जरूर जाके देखू। त ये लो, हमर गरमा गरम एकादशी स्पेशल भोग प्रसाद बन के रेडी हे। लगत हे ना बिल्कुल रबड़ी के जैसे। त आप मन देख सकत हो संगवारी हो, शकरकंद के खीर जो है वो कत्ता अच्छा बन के तैयार हो हे। त कोन कोन ला एला देख के खाए के मन होत हे, कमेंट बॉक्स में जरूर बताओ। त बनाओ फिर आप मन भी देवउठनी एकादशी म शकरकंद के खीर, अउ एला बना के भगवान ला अवश्य भोग लगाहू। आशा करत हूँ आप मन ला आज के मोर रेसिपी हर पसंद आइस होही। अगर अच्छा लगिस होही, त वीडियो ला लाइक शेयर जरूर करहू, साथ ही साथ घंटी वाला बटन ला भी जरूर से दबा देहू, ताकि मोर हर रेसिपी के नोटिफिकेशन आप मन तक सबले पहली पहुँच सके। मिलथन एक नवा रेसिपी के साथ। जय जोहार संगवारी हो।